बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हैदर जाफरी नवंबर 2025 की मंथली प्रेडिक्शंस के साथ आपकी खिदमत में हाजिर। मंथली प्रेडिक्शंस का अहवाल तफसील से बयान करने से पहले आपसे रिक्वेस्ट है कि अगर आपने इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब ज़रूर कर लें, बेल आइकन को पुश करके ऑल की ऑप्शन को सिलेक्ट कर लें और इसके साथ साथ वीडियोस को अगर आप समझते हैं कि वैल्यूएबल कंटेंट आपके साथ शेयर किया जा रहा है या आपको इन वीडियो से फ़ायदा होता है तो इनको लाइक एंड शेयर भी ज़रूर करते रहिए। और एक सवाल जो अक्सर पूछा जाता है कि ये प्रेडिक्शंस जो हैं ये सन साइन के हवाले से होती हैं या मून साइन के हवाले से, तो ये बारहा मैं अर्ज़ करता हूँ कि ये वीडियोस जब हम कंपाइल कर रहे होते हैं, जब इनको जो है वो मुकम्मल तौर पे फाइनलाइज़ कर रहे होते हैं, तो हम इसमें ना सिर्फ सन साइन के तमाम एस्पेक्ट्स को देखते हैं बल्कि मून साइन के तमाम एस्पेक्ट्स को भी देखा जाता है। इसलिए अगर आप इस वीडियो को सन साइन के हवाले से जो है वो देखें तब भी आपके लिए फ़ायदा मंद है, और अगर मून साइन के हवाले से देखें तब भी यही वीडियो आपके लिए फ़ायदा मंद होती है। और मैं और मेरी टीम बड़ी जो है वो मेहनत से इन वीडियोस के ऊपर काम कर रहे होते हैं, इसलिए हमें आपकी एप्रिसिएशन की ज़रूरत भी होती है। और वो अपनी मोहब्बत का एहसास जो आप अपने मैसेजेस में आपने कमेंट्स में हम तक भेजते हैं वो ज़रूर भेजते रहिए, वो हमारे लिए बहुत कीमती होते हैं। और जाहिर सी बात है, आपकी मोहब्बत ही एक ऐसा समझ लें कि एक ऐसी ताकत है जो हमें मज़ीद आगे बढ़ने और मज़ीद नई रिसर्च करने के लिए जो है वो आगे बढ़ावा देती है। निज़ाम बुरूज के 12वें और आखिरी स्टार पाइसेस की बात कर लें तो पाइसेस के लिए तो इस वक्त इनकी स्पिरिचुअलिटी बहुत शानदार हो गई है। अल्लाह की तरफ से इनके लिए बरकत आने के बहुत ज़्यादा चांसेस हैं। इनके अंदर रूहानी मामलात बहुत ही अच्छे होते हुए जा रहे हैं। और वैसे बिजनेस और कैरियर के हवाले से बात करें तो एवरेज से कुछ थोड़ा सा बेहतर महीना होने के चांसेस हैं। महीने के आगाज़ में थोड़ा बहुत चैलेंजेस हो सकते हैं, दबाव हो सकता है, लेकिन वो मामूली नौइयत का होगा। और सेकंड हाफ इसका बहुत अच्छा हो जाएगा, बेहतरी रहेगी, तवाज़ुन आएगा। सन की पोजीशन जो है वो फर्स्ट वीक में ख़ास तौर के ऊपर वीक जो है वो कमज़ोर है, लेकिन उसके बाद सेकंड वीक में ये बेहतर हो जाएगी और सेकंड हाफ में काफ़ी बेहतर हो जाएगी। ऐसी सूरत में लक जो है वो इनकी बेहतर हो रही है, लेकिन फ़ैसलों में जो इनकी प्रेसिजन है वो थोड़ी सी कम हो रही है। ये हो सकता है कि सोचें ज़्यादा बढ़ जाएं, हो सकता है कि ये फ़ैसला लेते हुए थोड़ा सा टाइम लगा दें। टाइम मैनेजमेंट का बहुत एहसास करके आगे बढ़िएगा, इंशाल्लाह ओवरऑल चीज़ें अच्छी हैं। हाँ, ये है कि 16 नवंबर के बाद इनके असरात बैलेंस्ड लेकिन बेहतर होंगे। मार्च पूरे महीने ऐसी पोजीशन में रहेगा कि कभी इनको चैलेंजेस आ जाएंगे, कभी इनको अपॉर्चुनिटीज़ मिल जाएंगी, लेकिन ओवरऑल ये पैसा अच्छा कमा लेंगे। मेहनत इनकी बढ़ रही है, लेकिन मेहनत का सिला ज़रूर मिलेगा। थोड़ी बहुत ताख़ीर हो सकती है। मरकरी जो है वो ज़्यादातर इनकी मदद करता हुआ नज़र आ रहा है, लेकिन आखिर में सूरत हाल इनके लिए ओवरऑल इन जनरल टर्म्स बहुत अच्छी हो जाएगी। जुपिटर भी इनके लिए जो है वो तरक्की, सुकून और बेहतर फैसलों का सबब बनता हुआ नज़र आ रहा है। और फाइनेंशियल पोजीशन तो जो है वो बहुत मजबूत हो रही है इनकी। वीनस खुशकिस्मती लेके आ रहा है, ख़ास तौर पे इनके रिलेशंस और फाइनेंशियल्स में बहुत बरकत आती हुई नज़र आ रही है। रिलेशनशिप्स भी बेहतर हो रहे हैं और फाइनेंशियल्स भी बेहतर हो रहे हैं। सैटर्न जो है वो थोड़ा सा रेट्रोग्रेड है, लेकिन इसलिए थोड़ा बहुत इनका सब्र जो है वो उसका शायद इम्तिहान ले, लेकिन अगर ये जज्बाती ना हो तो बहुत ही कामयाब हैं। जुपिटर भी पॉजिटिव है, तवानाई तो उसकी पॉजिटिव है, लेकिन थोड़े बहुत असरात जो हैं वो उतनी तेज़ी से नहीं होंगे। राहु जो है उसमें फ़ायदा जो है वो थोड़ा सा कम है, लेकिन केतु की पोजीशन बहुत ज़्यादा फ़ायदेमंद है। अमूमी तौर पे ये चीज़ें बैलेंस रहेंगी। पहला हिस्सा इस आप समझ लें कि थोड़ा बहुत इनको आजमाइश में डालेगा, लेकिन सेकंड हाफ इनको कामयाबी देगा, ज़हनी सुकून देगा, लक बहुत अच्छी होगी, इत्मीनान इनके अंदर होगा और ये बड़ी कामयाबी भी हासिल कर सकते हैं। कैरियर की बात कर लें तो प्रोफेशनली ये महीना इनके लिए तरक्की के नए इम्कानात ला रहा है। काम में तवज्जो, संजीदगी बेसिकली इनकी कामयाबी की बुनियाद बनेगी। इस वक्त अगर आपका ताल्लुक जो है वो एजुकेशन से, रिसर्च से, क्रिएटिविटी से, मीडिया से, किसी भी शोबे से है तो बहुत अच्छी कारकर्दगी दिखाने का मौका मिलेगा। काम में रुकावटें वक्ती होंगी लेकिन जल्द ख़त्म हो जाएंगी। नए मंसूबे शुरू करने की बजाय पुराने मंसूबों में बेहतर तरीके से काम करना ज़्यादा मुफीद रहेगा। अपने ऑफिसेज़ में अपने कलीग्स के साथ या आपकी वर्क प्लेस के ऊपर अगर आप कारोबारी हैं तो थोड़ा बहुत इख्तलाफ हो सकता है, लेकिन इस इख्तलाफ को जो है ना वो इख्तलाफ से हल करने की बजाय अपनी मेहनत से अपने आप को मनवाने की कोशिश करें। यकीनन आपकी इज़्ज़त बहुत हो जाएगी, सेकंड हाफ में बहुत ज़बरदस्त हो जाएगी। इस वक्त जो है ना वो इख्तलाफ को इख्तलाफ के तौर पे मत लीजिएगा, इख्तलाफ को मौके के तौर पे लीजिएगा और अपने आप को मनवाने की कोशिश कीजिएगा। काम में रुकावटें तो आपकी ठीक हो रही हैं, लेकिन इस वक्त अगर आप नौकरी पेशा हैं तो आपकी सेकंड हाफ में
آپ کو کوئی وینچر نیا مل سکتا ہے، کوئی نئی ذمہ داری مل سکتی ہے، آپ کی اکنالجمنٹ ہو سکتی ہے، آپ کی تعریف ہو سکتی ہے، ہو سکتا ہے کوئی بونس وغیرہ بھی مل جائے۔ جو لوگ ملازمتیں تبدیل کرنا چاہتے ہیں انہیں محتاط رہنا چاہیے، تھوڑا سا پر امید ہو کے آگے بڑھیں تو انشاءاللہ چیزیں ٹھیک ہو جائیں گی۔ فائنینشیلس کی بات کر لیں تو فائنینشیلس کے حوالے سے یہ مہینہ ایوریج سے بہتر ہوتا ہوا نظر آ رہا ہے، آمدنی ان کی بہتر ہے اور کچھ اضافی موقع بھی مل رہے ہیں۔ اضافی موقعوں کا مطلب ہے کہ ایسے موقع جو مطلب ان ایکسپیکٹڈ ہوں گے، اور اگر انہوں نے ان اپرچونٹی سے فائدہ اٹھا لیا تو پیسے بھی اچھے کما لیں گے۔ فائنینشیل دباؤ تو اب جو ہے وہ آپ کا جتنا بھی تھا وہ ختم ہو رہا ہے، اور وہ اگلے کئی مہینوں میں یہ بہتر رہے گا، بتدریج بہتری آتی رہے گی، درمیان میں کوئی چھوٹی موٹی فلیکچویشن آ جائے تو آ جائے، لیکن اب آپ کا فائنینشیل معاملات تو بہتر ہے۔ محنت، منصوبہ بندی دونوں آپ کے لیے بہت ضروری ہے، اور فائدہ آپ کو لازمی ملے گا، تھوڑا ڈیلے ہی ہو سکتا ہے لیکن ایسا نہیں ہے کہ نہ ملے۔ خرچوں میں اضافہ بہرحال ممکن ہے، ہو رہا ہے، سنجیدگی تھوڑی سی بڑھائیں، نظم و ضبط سے صورتحال پہ قابو پائیں، اپنی جمع پونجی کو محفوظ رکھیں، غیر ضروری خرچ سے بچتے رہیں تو معاملات ٹھیک ہو جائیں گے۔ سرمایہ کاری یا قرض کے متعلق فیصلوں میں جلد بازی نقصان دے سکتی ہے۔ مہینے کا اختتام فائنینشیل پیس سے ہو سکتا ہے، اطمینان کے ساتھ آپ کی چیزیں گزر سکتی ہیں، چیزیں بہتری کی طرف آئیں گی۔ لو میرجز اور پرسنل ریلیشنز کی بات کر لیں تو لو میرجز اور پرسنل ریلیشنز میں بیلنس رکھ کے چلیں۔ صورتحال بہت پازیٹیو لیکن بہت ڈیلیکیٹ ہو رہی ہے۔ ایسی صورت میں بعض اوقات کہے ہوئے کچھ جملے رشتوں میں ایسی کڑواہٹ بھر دیتے ہیں کہ جو لمبے عرصے تک ٹھیک نہیں ہوتی، اس لیے تلخ لہجوں سے گریز کریں۔ میں نے بارہا ذکر کیا کہ ڈیلیکیٹ ریلیشن سے آپ کے چھوٹے چھوٹے ایموشنز بہت قیمتی ہیں۔ ایسی صورت میں رشتوں میں احساس، اعتماد اور محبت، اس کو جو ہے وہ دکھانا بہت ضروری ہے۔ ایک تو ہوتی ہے لیکن اس کو دکھانا بہت ضروری ہو جاتا ہے۔ سوچ، بچار، تجزیہ یہ آپ کے جذبات کو کمزور کر سکتا ہے، لیکن آپ کے اندر جو ہے نا ایک طاقت جو ہے وہ اتنی ہے کہ آپ چیزوں کو اچھے ہو سکتے ہیں۔ آپ اپنے رشتوں کے بارے میں غور کریں گے، یا اپنے رشتوں کو جانچنے کی کوشش کریں گے، یا تھوڑی بہت جو ہے نا انویسٹیگیٹو نیچر کے ساتھ آگے بڑھیں گے تو رشتے ٹوٹ سکتے ہیں۔ اس لیے دل کی سنیں، وقار کے ساتھ آگے بڑھیں، غیر ضروری بحث مباحثہ چھوڑ دیں، شک شبے سے بچ کے رہیں، تو یہ مہینہ آپ کے لیے بہت اچھا ہے۔ محبت میں خلوص اور سچائی اصل طاقت ہے، خوشگوار رہیں، آگے بڑھیں۔ شادی شدہ افراد کے لیے تعلقات میں معمولی غلط فہمیاں ہو سکتی ہیں، لیکن تھوڑا تحمل اور سمجھداری انہیں جلد ختم کر دے گی۔ سیکنڈ ہاف میں آپ کے رشتے مزید بہتر ہو جائیں گے، اپنے آپ کو خوشگوار محسوس کریں گے، اور یہ مہینہ تعلقات میں، محبت میں اور وزڈم میں اگر آپ جو ہے نا اپنے رشتوں کو ساتھ لے کے چلیں تو بہت اچھا ہے۔ نئی وینچرز بن سکتے ہیں، نئی وینچرز کا مطلب ہے کہ نئی شادیاں طے ہو سکتی ہیں، لو میرجز ہو سکتی ہیں، نئے ریلیشن شپ ہو سکتے ہیں، تو چیزیں اچھی طرف ہیں۔ فیملی اور فرینڈس کی بات کر لیں تو یہ مہینہ پیسفل ہے، گھر کے افراد کے درمیان تعاون بھی ہے، سوجھ بوجھ بھی ہے، کچھ تناؤ تھا تو اب بہتر ہو جائے گا، ذمہ داریاں آپ کو بانٹنی پڑ سکتی ہیں لیکن اوورآل ٹھیک ہیں۔ اپنے گھر میں بھی اپنے آپ کو جو ہے نا منوانے کی کوشش مت کریں، اپنے آپ کو صرف اور صرف جو ہے نا وہ پازیٹیو رکھیں، انشاءاللہ چیزیں ٹھیک ہوں گی۔ بہن بھائیوں کے ساتھ رشتے تھوڑے سے الجھ سکتے ہیں لیکن کچھ زیادہ خراب نہیں ہوں گے، ماحول میں معمولی تناؤ آ سکتا ہے لیکن زیادہ خراب نہیں ہوگا۔ بچوں کی طرف سے تھوڑا سا دباؤ آ سکتا ہے، لیکن یہ ہے کہ کوئی گھر میں کوئی ایسی تقریب ہوگی پازیٹیو خوشی کی جو سب کو قریب کر دے گی۔ گھریلو ماحول میں جو ہے یہ جو تلخیاں تھوڑی بہت بنیں گی کچھ ایک دو دنوں کے لیے، وہ جلد ہی ٹھیک ہو جائیں گی۔ گھر کی تزئین و آرائش کے لیے جو ہے وہ منصوبے کامیاب رہیں گے۔ مجموعی طور پہ خاندان میں اتحاد، سکون اور اطمینان جو ہے وہ بالکل پایا جاتا ہے۔ ہیلتھ کی بات کر لیں تو ہیلتھ میں یہ مہینہ کافی بہتر ہونے کے چانسز ہیں۔ پچھلے مہینوں کی نسبت آپ کی انرجی بھی بہتر ہو رہی ہے، آپ کی ہیلتھ بھی بہتر ہو رہی ہے، پیس آف مائنڈ بہتر ہو رہا ہے، اور اگر اس سے پہلے کوئی آپ کو بیماری تھی تو اس میں آپ کو واضح افاقہ یا واضح جو ہے وہ بہتری نظر آئے گی۔ ہاں بس ڈائٹ کے بارے میں کمپرومائز مت کریں، ہیلتھ کی طرف دھیان کریں اور چیزیں بہتری کی طرف ہوتی چلی جائیں گی۔ لکی نمبر کا ذکر کر لیں تو لکی نمبر اس مہینے میں 2 ان کے لیے بہت زیادہ لکی ہے۔ جیم سٹون ایکو مرین ان کے لیے اس مہینے میں بہت زیادہ اسٹرانگ جو ہے وہ اسٹرینتھ دینے کا، طاقت دینے کا باعث بنے گا۔ اس مہینے میں جو صدقہ ہے ان کا وہ گرین لیف ویجیٹیبل، سبز پتے والی سبزیوں کا صدقہ ہے، یا پھر کالے رنگ کے کپڑے کا صدقہ ہے، وہ ضرور دے دیں۔ لکی ڈے ان کے لیے جو ہے وہ جمعے کا دن بہت زیادہ سپورٹیو ہوتا ہوا نظر آ رہا ہے۔ لکی کلر کی بات کر لیں تو لکی کلر ان کے لیے خاص طور پہ وائٹ کے سارے شیڈز بہت زیادہ سپورٹیو ہوتے ہوئے نظر آ رہے ہیں۔ سورت جو ہے وہ ان کے لیے سورہ یوسف کی تلاوت بہت زیادہ باعث برکت، باعث رحمت اور جو ہے وہ کرم نوازی سے بھرے ہوئے امپیکٹ ان کے لیے لانے کے لیے کا باعث بن سکتی ہے۔
और जो चीज़ सबसे ज़्यादा बाइस बरकत, बाइस रहमत, बाइस करम नवाजी और आपको अल्लाह के करीब करने का बाइस बनती है, वो है सरकार ख़त्मी मर्तबत बादशाह कौनैन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में दरूद पाक का नजराना पेश करना। दरूद पाक का नजराना जितनी मोहब्बत, अकीदत, प्यार, खुलूस के साथ पेश कर सकते हैं, जितना ज़्यादा से ज़्यादा दरूद पढ़ सकते हैं ज़रूर पढ़ें। इससे आपकी ज़िंदगी में ना सिर्फ आपके ग्रे एरियाज़ ठीक होंगे, आपकी मुश्किलें हल होंगी, बल्कि आपकी ज़िंदगी में एक ऐसी बरकत होगी जो आपको इस जहान में भी और अगले जहान में भी कभी गिरने नहीं देगी। नाज़रीन, ये जो प्रेडिक्शंस हम आपकी खिदमत में पेश करते हैं, ये मोस्ट ऑफ की बुनियाद पे होती हैं। मोस्ट ऑफ की बुनियाद का मतलब है ज़्यादातर लोगों के लिए यही प्रेडिक्शंस एज इट इज़ असरअंदाज होती हैं, जबकि कुछ लोगों के ऊपर पार्शली असरअंदाज होती हैं और कुछ लोगों के ऊपर बिल्कुल भी असरअंदाज नहीं होती। तो फिर इसके लिए हम आपको इनकरेज करते हैं कि अगर आप पर्सनल जायसे की तरफ आना चाहें तो इसी नंबर के ऊपर हमसे रब्ता कर लें, हम यकीनन आपको केटर करेंगे। और नाज़रीन, चैनल का दोबारा रिक्वेस्ट है कि अगर आपने सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें, बेल आइकन को पुश करके ऑल की ऑप्शन को सिलेक्ट कर लें। वीडियोस को लाइक एंड शेयर भी करते रहें और अपनी मोहब्बत का एहसास अपने कमेंट्स में और अपने मैसेजेस में हम तक भिजवाते ज़रूर रहें। हमारी दुआएं आपके साथ हैं। अल्लाह आपको ज़िंदगी दे, सेहत सलामती दे, हमेशा खुश रहें, मुस्कुराते रहें और अल्लाह की अमान में रहें। अल्लाह।